रवा सभा के बीच में भिखारी ठाकुर जी द्वारा रचित एगो बेटी बेचुआ के छोटा सा छंद रवा सभा के सुनाई। पसंद आवे तो जरूर लाइक सब्सक्राइब करब शोभा म्यूजिक चैनल के। हो की गिरिजा कुमार कर अरे दुखवा हमार पार की गिरिजा कुमार कर कि दुखवा हमार पार कि ढर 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 पतालोर मोर हो बाबूजी अरे ढर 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 कतालोर मोर हो बाबूजी साफ के आंगन बारी लोटा जूठे मली बन के रहनी माई के टहलनी हो बाबूजी अरे बन के रहनी माई के टहलनी हो बाबूजी अरे बन के रहनी माई के टहलनी हो बाबूजी। अरे पगहा धराई चेरिया के छेरिया बनौला मोर हो बाबूजी अरे चेरिया के छेरिया बनौला मोर हो बाबूजी ऐसन जादू कइल पागल तोहर मती भइल ऐसन जादू कइल पागल तोहर मती भइल बेटी काटी बेटी भइलवा हो बाबूजी अरे बेटी काटी मती भइलवा हो बाबूजी अरे बेटी काटी मती भइलवा बाबूजी।
से होता विदाई अरे छाती पाथर कैलस माई खुशी से होता विदाई पत्थर छाती कैलस माई